ममता, के बात बेटा, तो यो गोबर भी ना गेरया तने? घाल्या है, लेके जाऊं। तो बेटा, आई ने तो तने घणी देर होगी, के करे थी, इन्ने पाणी पुणी प्या दिया के? उरले कानी मुंह घुमा के देख, नू आई भी है सारी, चार हाथ ना है मेरे, घर का भी कर ल्यूं और बाहर का भी कर ल्यूं। बेटा, सारा तेरे गेली मिलके करवान तो लाग रहे हैं, अकेली तो के करवा दिया है? घर का रोटी टुक्का मैं करके आई थी, आ करे डांगर नू आए हैं, गोबर पाणी का करया है, फेर भी सासू बहू नू चौड़ी होई रहो, गल आके करवावां हम। बेटा, तू बात तो इसी करन लाग रही है, जाने हम तो बस ठाली बैठ के खावां। 60,000 रुपये महीना कमावे मेरा लोग, सुन गी, और फिर भी इस गोबर में हाथ मारना पड़े मने। अच्छा, बात तो नू मारन लाग रही है, जाने बस वो तेरा लोग सै, और तो किसे के लागदा ही कोनी ना। मन्ने भी जन्म दे राख्या, बेटा है मेरा वो। दुनिया जन्म दे है, तने अब्बल कोन दे राख्या। दुनिया करा आपकी औलाद का, अकड़े दे नू चौड़ी हो रही हो, मन्ने जाम राखे, मन्ने सब कुछ करया है। तो बेटा, तेरे नू बता दे सै के? अरे मेरे क्या तो झूठ बोल रहा है, काम कोन्या करवान दे, सारा तेरे गेली गेली उठ के काम करवान लाग रे, फिर भी तने तो बस एक के बात की अकड़ बढ़ रही है, मेरा लोग 60,000 कमावे, 60,000 कमावे। तो कमावे है तो कहूंगी, कमावे है तो कहूंगी, उस साढ़े 5,000 माने किमे कोनी होंदा घर में, ठीक सै? अच्छा, ये जो है ना साल का राशन आवा है घर में, वो नू ए कोनी आता ने, खेती बाड़ी का काम होवे ना जिब आवे है, और एक दिन भी खेत में जाके देखे तू, यो घर का करके तो सुनान लाग रही मने। और एक दिन जब मन्ने यो घर का करना छोड़ दिया ने, सबके आंख्यां में डीड आ जाएगी, सांस से पहली। अरे तो आंख्यां ते जावेगी, जब तेरा हम दोनों गेली लाग रही, तो अकेली कोनी करदी। क्यों? कै बजे उठा हुआ सवेरे और मैं कै बजे उठूं हूँ, हैं? फिर नू कह दे, कोई बात नहीं, वा तो छोटी सै, वा तो छोटी छोटी करके सिर पर धर राखी सै। हैं? बता, तू जब ब्याह आई थी इस घर में, आंदे तेरे तक काम लगा दी थी कि मैंने? मैं तो दो दिन पछे काम लागी थी, ठीक है? मेरे तो कड़े नहीं तमने उरे कंडे तोड़े। अगला भैया। बस भाई, रहन दे। थारे पे बना है तो कर लिया करो, नहीं तो छोड़ दिया करो। ये रोज की कांस मेरे तै कोनी बर्दाश्त होवे। ना बर्दाश्त होंदी ना तो मेरे पे भी कोनी बर्दाश्त होंदी। जे नहीं समझदे ने, सारे ने बेच दियो ठा के ने, मन्ने लगानी है कल्ली। फिर पी लियो कड्डा, जो सांझ ने गिलास भर भर के दूधा की पियो तम। मन्ने तो ऊं भी सेधे है, मैं तो कड़े नहीं कड्डो पींदी। हाँ, रे, हमने भावे तो वे दूध में पत्ती, ठीक है? हाँ, हमने भावे है, और काम करो है। भला हो थारा, खूब काम करो, इबे गोबर है ना, तू ए पास है ही। हाँ, कर लूंगी जा, तेरी कांस से तो सही सै। बेरा कोन्या ना बाहर कमावा, इसका मतलब यो सै, नशा पाणी प्यावेगी हमने तू। दो काम कोन्या ना, उसमें भी झै झै रखी जा है। बस, एक ओड़ा फार्म भरण लाग जे है, एक के पोचे कोनी पूरे। के सै? चप्पल तो तार दे बेबे। के बात? चप्पल लेना सिर पे धर लूं? फिर आला पोचा है, तू भीतर क्यों लेके जा बाहर की चप्पल? काम मैं भी करूँ हूँ, पर किसे का हाथ ना पकड़ती। एक बार और मार ले, सारा दिन काम ही के है ढूंढ में। बेबे, एक बार मार के देख पोचा पूरे घर में, तने बेरा लग जाएगा के काम है। एक दिन जाके देख घेर में, और सारे डांगरां ने नुहा के देख, और सबका गोबर ठा के देख, और सांझ की धार काढ़ के देख, बेरा पटेगा अक घेर में भी कितना काम है। जो डोड मग्गे भीतर में फूको हो दूध के लोग लुगाई। फिर इब दूध भी गिणा जाओगा के इस घर में? हाँ, तो यो पोछा मार दिया तो यो भी गिणा जाओगा के घर में? साफ सफाई तो करी जागी। फिर हम थारे ते कुछ कम थोड़ी है, चप्पल तार दे तू, मने के मैं लड़ू थोड़ी हूँ, तू तो उल्टे जवाब देवे सारी हाण मेरे ते। ना, और तन्ने दूंगी सीधे जवाब, तू मेरे ते बड्डी थोड़ी है, मैं तेरे ते बड्डी हूँ। फिर बेबे बड्डी है तो मन्ने कद कुछ कही है तेरे ते? मैं तो बड्डी की इज्जत करा करूँ और मन्ने आराम ते कही है चप्पल तार दे, फिर मन्ने कौन सी तेरे ते गाल दे दी बेबे? गाल दे दे, उसमें भी के कसर छोड़ रखी है? जिस श्यामी है होली, तो गाल दुपड़ में कोई कसर कोनी रही। ठीक है, मैं तो नू कोन समझ में आता, इस घर की नौकरानी मैं टोह राखी हूँ के घर का ही ममता कर दे, बाहर का ही ममता कर दे, घेर का ही ममता फूक दे। बेबे, मैं लड़ती कोन्या तेरे ते, और तू बड्डी है, मन्ने भी मान ली, पर नू कोनी तू सारे के अपनी मर्जी चलाओगी। सारे का मर्जी चलाई ना है, और जिस दिन मर्जी चलान पे आगी ने, उस दिन सबकी आंख लिकड़ आओगी। ठीक है, तो मेरा सासू बुआ ने इसा काम कर राख्या है, बोले आ बैल मुझे मार, और किसी ने कुछ नहीं दिखता, ढूंढ में कुछ भी, बस ममता दिखा है, सारे आकर ममता का टक्कर मार लियो। बड्डी है तो फिर ममता ममता तो रहेगी। और तो फिर काम भी बराबर का करना सीख लियो, ठीक सै? काम में कद बराबरी आगी बेबे? क्यों कोनी आवे? और बराबरी की बात करे, मन्ने के ना करा? खान पीन में बराबरी आवे ने, तो काम में ही बराबरी आनी चाहिए, ठीक सै? हाँ, दोहरी है। इसा के खा लिया और के पी लिया थारा? मेरे मुड़ के भर ले और के खा लिया, के पी लिया, हद होगी भाई। जीजी, बात इसी है, मेरे ते लड़न की जरूरत नहीं है। हाँ, तो ये दो जोड़े हाथ, मेरे ते भी लड़न की जरूरत नहीं है, ठीक है? चप्पल तार के जाओगी जीजी? चप्पल तो ही भीतर जाएंगी और जब सोफा लग जाएगी, हिम्मत हो तो उतरवा लिए। ये लड़न के काम होया करे बेबे, तन्ने बहाने चाहिए हो तो वो बता दे। मन्ने तो किसे तै कोई बहाना ना चाहिए, ठीक सै? ना मैं किसे ने टोकदी अर ना मन्ने टोक्या करो। अच्छा, तू ना टोकेगी तो फिर हम भी टोकना छोड़ देवां। इब पोचा फिर तू लावेगी दोबारा? मैं क्यों लगाऊंगी? जिसका काम है वो करेगा। मतलब तू थोड़ा काम कर दे तो तू नौकरानी होगी, और जब मैं करती आ थोड़ा क्यों करूं हूँ, सारा फूकू हूँ। सवेर की रोटी सब्जी करके गई, जाके डांगर लुहा आया, सारा गोबर घाल आई है, जाके ओड़े माँ गल म घलगी, उरा आंदे तेरा पोचा पोचा मारया है, उरा तू लागी सुनान, के बात है? फिर आज जे मैं भी मेरे घर क्यां के एक सूं, आगी बात समझ में? कुप्पड़ में ना लिकड़ रही मैं। अब वो कोई के मैं कह के जांदा रहेगा, मेरे आगे पीछे कोई बोलणिया कोनी। फिर आज तो करा होगा, आज मेरा तो आज क्यों करया होगा? मैं तो आई उस दिन फूकण लाग गई थी धंधा, ये दिन आ लिए। फिर अपने ती फूके जी। के बात? दूध थम भी पियो हो। हाँ, मैं पीऊँ हूँ। सवेर का भी सारा मेरे धड़ में उतरा और सांझ का भी, हैं? वो सांझी 10 किलो उतरा, फूफा डेयरी में लेकर जान लाग रहा, वो कोनी आंदा गिणती में, वो मैं पी जू हूँ, हैं? पाइया पाइया के मग लेकर तम दोनों लोग लुगाई बैठ जो सांझ सवेरा, वो 2 किलो क्यां में को जा है, वो कोनी छुट दिखता किसे ने। और मैं तो पिंदी कोनी, मन्ने तो सेधा है। एक गिलास दूध उतर जेठ पिया करता, इब तो वो भी कोनी आड़े। वो बेचारा दो चार महीना में आवे है तो 2 दिन रह के जा है। और थारा दूध तम पीणी है, तमे मूतणी है। जीजी, जो या गज लंबी जुबान चलावे है ना मेरे आगे, या माँ आगे चलाइए, जब तन्ने बेरा लागेगा, और जब उसके आगे गिणवाइए कौन कितना दूध पीवे है और कौन कितना खावे है। कह आई मैं माँ ने भी, घेर में चाली थी, और ये बात कह के आई हूँ, ठीक है? हद होगी। माँ तो कह दे, मन्ने कह के देखी, तू नू कह दे, माँ ने कह के दे, के बात कर, मैं लेफ्टिनेंट माँ लाग रही है के, और कोई रहंदा कोनी टूंड में? कह आई होगी, इतनी उम्मीद कर सकूं मैं तेरे ते? तो ठीक सै, मेरे ते इतनी ए राखिए। आगी बात समझ में? पोचा लगा के जा बेबे, फिर चप्पल लेके जाओगी तो तू ए लाओगी पोचा। तेरा बाप की नौकर कोनी, पोचा तेरा काम, अर तू ए लगाओगी। मेरे बाप ती जान की जरूरत ना है, जिसे थम कमाओ हो ना, इसी ए मैं कमाऊं हूँ। इस फोन में ही बड़ा रहिए, ठीक सै? तेरा कोई ध्यान कोनी घर में। क्यों होया भी होगा? सारे मेरी छाती पर चढ़े जा हैं, मैं फालतू हूँ के? अरे भागवान, इब किसने के कह दी तेरे ते? एक बात बता, जे तेरी भाभी घेर का करे है, ते मैं घर का ना करती? कौन कह ना करती, काम तो करा ही है भाई। ये पोचा लगा गई थी तेरे आगे। हाँ। हैं? बाहर वा घेर में तो आई होगी। हाँ। मन्ने नू कह दी, "बेबे, चप्पल बाहर काढ दे।" चप्पल तारण की जगह मेरे ते मुंह बहस करण लागी। मुंह बहस करती करती नू बोली, "तेरे बाप की नौकर ना लाग रही जो मैं लगाऊंगी दोबारा पोचा, और दोबारा लाना पड़ेगा, घर में रहेगी, मग्गे भर भर दूध पियो थम, थारे बस की भैंसा का करना नहीं, घेर का करना नहीं, तेरा लोग मग्गे भर भर दूध पीवे, इतना दूध पीवे है क्या हम? इस घर में हमारा खाना पीना भी गिना जाओगा कि?" इब नू बता दे, इस चीज का फैसला तू करेगा कि मैं अपने घर क्यां ने बुलाऊं? तू बावली हो रही सै के? छोटी छोटी बातां पे घर क्यां ने बुलाया करे, हैं? छोटी बात तो ना लागती होगी शाणा, मेरे खातर छोटी बात कोनी। ठीक है, कल ने अपने बालक होंगे, आज तो म्हारा खाना पीना गिना जावे, कल ने बालका का भी गिना जावेगा, फिर के करेगा तू? और इसा तो है नी कि भाई तू घर में कमाई ना देता, कि तू रुपये धेले ना देता, सब कुछ सौंप रखा है तने। अरे सौंप तो रखा है, पर बड्डी है, और बड्डी की तो कदर करनी चाहिए। देख, वा दो बात कह दे, तू सुन ले, सुनन ते कोई माणस माड़ा नहीं होता। अर अपने घर का रोला क्यूकर बजाया करे, यो तन्ने अच्छी ढाला बेरा होना चाहिए। रोला बजाण ने मैं ही सूं, और तो सारे बढ़ाण ने हैं। ठीक अरे सै। मैं न्यू ना कहता बढ़ाण ने है, देख, मैं तो न्यू चाहूँ स्याणी, इस घर में जो सुख शांति है वा बनी रहे, हैं? लड़ाई झगड़ा ना हो, पड़ोसी स्वाद ना ले। हैं? स्वाद तो लड़ाई तम करोगे, स्वाद दुनिया वाले लेंगे। स्वाद ते मेरे लेण लाग रहे हो थम सारे घर के, और तू भी इन्ने का है, ठीक सै? मन्ने सारा बेरा है तेरा भी। के बेरा मेरा? सारा बेरा है, तू फोन चलावे, तन्ने के सुनी ना होगी, वे रुक्के मार मार देवे थी गाल। तो तन्ने सुनी नहीं? तो के करूं मैं? हैं? उस गेला लड़ूं? एक तो मूर्ख हो रही है तू, उसकी गेला मूर्ख हो जाऊं? मतलब मैं मूर्ख हो रही हूँ, उससे कह रही हूँ तो? तो तू क्यों कह रही है? तू ठीक है, कह दे, "जाओ दीदी, मैं हटके मार दूं," बस बात खत्म। क्यों मार दूंगी हटके? नौकरानी ला रहे हो क्या अपने? अरे, अपना घर का काम करण में नौकरानी ना होते। संजय, ब्याही आ रही हूँ मैं तेरे, भाज के ना आ रही, ठीक सै? और एक बार सफाई करे पीछे दूसरी बार मैं क्यों करूंगी भाई सफाई? घर के रोला दबाण खातर। अच्छा, पायां में पड़ जाऊं तेरी भाभी के? अरे मैं न्यू ना कहता पायां में पड़ जा, पर यार तू ए समझ ले, वा ना समझती तो। मैं तो ना समझूं, अगर मन्ने दोबारा दोबारा काम करना पड़ेगा ना नू, और ये सारे ड्रामे देखने पड़ेंगे, तो मैं ना समझ बन के बढ़िया रह लूंगी। अच्छा। और तेरे बस की ना हो ना राखनी, तेरे बस की स्टैंड लेना ना है, तो बेशक मन्ने मेरे घरां छोड़िया। तू तो बावली बात करे रे, तेरे बिना सहे कौन है? मन्ने चिंता करे, मैं बात कर लूंगा भाभी ते, वा तन्ने ना कहेगी, मैं कह दूंगा। एक एक मग्गा दूध पीवे लोग लुगाई, इतना खावे है, इतना वो करे है। कह दिया करे, दूध तो हम पीवे हैं, हैं? अर घेर का काम तो वा करे, डांगरां का कदे तू करे है? तू घर का ही तो करे है। फिर चार टिक्कड़ पोण में उसके फांसी आ गई। नू बोली, तड़के की रोटी बना के गई, सारा करके गई, तेरे पोचे पोचे में फांसी टूट गई। रोटी का काम तो तेरा है, तने क्यों करवाया उस पे? तने बेरा था ना मेरा आज ताप चढ़ रहा है, मन्ने कही थी किसे तै? फिर बुखार चढ़ रहा है, इसका मतलब ये थोड़े ना तू काम ना करेगी, अपनी दवाई लेवे, मेरे तै बतावे रे। हैं? कहण सुणन के तो काम तू खुद करे है। सही है, आप भी मेरे तै कहो। अरे मैं तेरा आदमी हूँ, मैं तेरे तै कह सकूँ हूँ, वा मेरी भाभी है, मैं उससे ना कह सकता। अर जब मैं उससे कहूंगा तो या बात आ जाएगी, एक बार लुगाई ने सिखा दिया और फिर मेरे सिर पर चढ़ गया। मन्ना है? मेरे तै कहेंगे। तू मेरी बात सुन, आज तने लेके चलूंगा भिवानी, ठीक सै? दो चार जोड़ी तो कपड़े दुआऊंगा तेरे तो, बढ़िया सूट साट से। अर एक आधा चूड़ा चाड़ा है, मैंने को तनख्वाह मिली थी परसों, माँ तै आधे रुपये दिए हैं, आधे मैं राख रहा हूँ। और अच्छा। बढ़िया ही फिल्म दिखाऊंगा और आइसक्रीम खुआऊंगा और रोला नहीं होना चाहिए घर में। ठीक सै। हाँ, वा चाहे मैं भी कहो, अपने कदी बात सुन ले के कान्ना पे के टाल दे, मैं हूँ ना तेरे कहने, हाँ, क्यां ने खाई तू? कोई बात ना फिर। हाँ। लाग जा, हाँ, पोचा ही तो है, हाँ। लगा दूंगी दोबारा। अरे, बड्डी है अपने ते, अरे, हाँ। कदी बात कह दिया करे के गुमड़े लिकड़े हैं। कुछ भी ना, मैं तो बताऊं थी, अक नू नू कह के गई है, दूध दाध की गिणवावे थी। हाँ। कोई बात नहीं। मैंने ऑनलाइन देखा था, एक 2200 रुपया सूट था, बहुत प्यारा लग गया, मैंने वो ल्याऊंगा दोबारा सेम टू सेम, मम्मी की दुकान पर। हाँ। किस टाइम चलेंगे? वैसे नू मान ले तू, आपां अगले हफ्ते चल लेंगे। भाभी। हाँ। 10,000 रुपये चाहिए थे। फिर एक काम कर, तेरी माँ ने कह दे, किडनी बेच आओगी। मेरी माँ क्यां तै किडनी बेचेगी? और म्हारी बिकवा दे। मेरी माँ क्यां तै किडनी बेचेगी? इसी सूत का है, 10,000 रुपये दे दे। जो तो माणस 10 रुपये मांगे है, डूब के मर जाएगा तो पानी पांदा तो। तेरे बरगे टाबर है ना, कमा के ना आपका खर्चा काढणा जाणे हैं। एक तू है, म्हारे सर पर पित्तर की ढाल बैठा है। तो भाभी, इबे तो मैं पढ़ूं, मेरी पढ़ाई चल रही है और मैं बेफजूली बर्तन खातर थोड़ी ना मांगू, मन्ने मेरे कॉलेज की फीस भरनी है। बहुत बढ़िया, घर में तो किमे खर्चे होंदे कोनी। अरे बेलिहाजो, वो एक कमाणिया कोसा कोसा का पेट पालेगा, कोसा कोसा की कॉलेज की फीस भरेगा और किस किस की दवाई पुगाओगा? भाभी, नू तो मेरा छोटला भाई भी तो कमावे है। ओहो, छोटा भाई देवे महीना आले दिन 10,000 रुपये, उसमें है ने चा चीनी का खर्चा भी कोनी पूरा होंदा, और तो बहुत दूर की बात रहगी। भाभी, झूठ क्यां तै बोलण लाग रही है? घर का जो चा चीनी का खर्चा और कोई खर्चा घर में है, वो सारा भाई की कमाई तै चाले है। और मेरे बड़े भाई की कमाई तो सारी तेरे खाते में आवे है, उसने तो तू बरत दी कोनी। साल का नाज तेरा भाई गिड़वाण लाग रहा, डांगरां का सारा सब किमे चारा चूरा है, सब किमे उसे में तै आण लाग रहा है। और किमे घर में खर्चा ना होंदा? तेरी माँ की दवाई आण लाग रही, वे कौन पड़ोसी दे के जा है, हैं? कोई खर्चा कोनी घर में। पाड़ दे थोबड़ा ने, कहण ते आणी जबान हाले है, काम करदे आणी है ने, पसीना हो ऊपर तै लेके नीचे तक, सुन गई? तो भाभी, नू थोड़ी ना सारे 60 के 60 खर्चा में लाग जांदे हो, किमे तो बचदे होंगे। हाँ, खूब बचे है, और गाठी की गाठी जोड़ रखी हमने तो। क्यों, छोरी ब्याहणी है ना हमने इब्बे तै पहली। भाभी। घर में आग लग गए उनके। पर बात वा है, उस आले 10,000 वो आड़े रवे है, तो हाथ पे धर दे, उस आले दिख जे है, वो बेचारा उड़ै तै भेजे तो उस आले गिनती में ना आते। भाभी, 10,000 की तो बात है, क्यों राड करण लाग रही है? 10,000 की तो बात सै, बता, 10,000 किमे घणी लंबी चौड़ी बात सै? 10,000 रुपये तो नुए आवे हैं, नुए चले जा है। वे 10,000 रुपये कमाण खातर है ने, एडी तै लेके चोटी लग का जोर लागे है, सुन गई? तो भाभी, मैं के नू कहूँ फ्री में आवे है, मन्ने भी बेरा, मेहनत करके कमाए जावे हैं। अरे काम कर, तेरे छोटने भाई के मार ले टक्कर, मेरे पै कोनी फालतू के, सुन गई? भाई धोरै तो सै कोनी, भाई तो मन्ने पहले ही कहो था, बोले। क्यों? मैंने सारा दवाई दुई और मैं अपने रुपया ते लेके आया हूँ। कौन सी दवाई लेके आया है? किसकी लेके आया है? माँ की दवाई लेके आया होगा। माँ की दवाई भी ना दी ना, पर्ची मेरे हाथ पे धर दे है, इतना खर्चा है, ठीक है? आया है माँ की दवाई, माँ की दवाई, माँ की दवाई चाहे आंदी हो 200 रुपये की, चाहे आंदी हो 2000 की, माँ की दवाई तो बडणे का सिमर ही, हर बडणा ही दुआ होगा। तो बड़े भाई का फर्ज भी तो है। तो बड़े भाई का फर्ज न्योण तो लाग रहे, हाँ, हैं? और अर्थी लग नवांगे। भाभी, 10,000 की बात है, मेरी पढ़ाई का नुकसान हो जाएगा, पाछे मन्ने एडमिशन भी ना मिलेगा कॉलेज में। मेरे पै कोई इलाज कोनी, ठीक है? किसे ने एडमिशन मिलो चाहे ना मिलो, अर मैं तो एक बात ने जानू, कोई काल मरदा चाहे मौका पे मर जाओ, ये दो जोड़े हाथ मन्ने ना टोको, सुन गई? बता इबे किस तै कहूँ, भाई संजय तै बात करके देख लूँ। और देवर, क्यूकर आणा होया? आणा के होया भाभी, ताप चढ़ रहा था, मैं तो सुआ लगवा के आया था डॉक्टर के। और काल परसों थारा रोला सा माच रहा था, फिर तू बैठी दिखगी, तो मखा भाभी ने बूझ ल्यूं, किसा रोला माच रहा था। रोला का तमने बेरा तो सै ही, थारे तै कोई बात लुकाई थोड़ी गई है, या थारे तै कोई बात भी छुपा के राखी हो हमने। अपना तो घर बरगा ही काम सै, किस बात पर रोला होवै है, किस पे नहीं। बेरा तमने, बडला छोरा है, बाहर काम करे है, उसकी तनख्वाह है, बडली का बस उसे बात की बात सुणाई जा सारी हाण। तो भाभी, जरूरी थोड़ी है बाहर काम करना। काम करणी तो उरे भी भतेरे काम सै, छोरे ने कह दे, उरे कर लेगा काम। कोन्या माने, सारे अपणी अपणी मर्जी के हो रहे सैं। बस मेरा तो इतना ही काम था, पाल दिए, पलोस दिए, ब्याह दिए, थ्या दिए, तो इब माँ ने कौन जाणे है, अपणे अपणे मन की करणी है। भाभी, इबे तो तू बैठी है, इबे तो जिम्मेवारी ले सके है, न्यू जिम्मेदारियां तै भाजैगी तो तेरा कुणबा खिंड जाएगा। देवर, जिम्मेदारियां तै मैं ना भाजती, पर ये किमे समझे ना, बस इस बहू का तो न्यू हो रहा है, मेरे आला 60,000 रुपये भेजै है महीने के, सारा खर्चा उसते चल रहा है, सारां ने नासा पाणी प्या रही है। किसे ने न्यू ही कोन्या सोचती कौन मेरे ते बड्डा है, कौन छोटा है, किसने के कहण लाग रही हूँ, के नहीं। तो बता तो भाभी, बहू ताईं, ये 60,000 ना आया करते, जद भी जिंदगी जिया करते भाई हम। वा बात इनने कौन समझावे, इनने तो इब आली कमाई दिखे है, पहलां आली तै कोई मतलब कोन्या इनने। भाभी, को 60,000 आंदे ने बाहर तै, अर को 60 रुपये आंदे ने। अर देख ले, सुथरा टुकड़ा खा रहे हैं, म्हारे घर में तो देख ले, क्यां का भी कलेश कोन्या। देवर, थारे घर में तो कोन्या, म्हारे या कमाई कोन्या, कलेश ए होवै है एक तरह का, और कुछ कोनी। भाभी, तमने घमंड सै रुपये का, अर यो रुपये का घमंड है ना, अच्छा अच्छा नीचा दिखा दिया करे, समझा ले बहू ने टाइम रहते। देवर, अच्छी बावली बात करण लाग रहा है, तन्ने भाभी के मुंह पे किस दिन घमंड देख लिया, न्यू बता दे। तन्ने तो ना करया, इब तेरे बहू आ रही ने तो कर राख्या सै। उन चौधरियां ने कह के कोई तो समझावैगा, क्योंकि किसे की ना मानदी। किसे की कोन्या माने। अर चौधरियां धोरे कितने फोन कर द्यूं, कह दिया है जिब न्यू कह तम समझा द्यो, अर म्हारी किसे की मानदी कोन्या। देख, अच्छा सुथरा तो घर बना लिया, दो आराम तै रहण लाग रहे, दोनों छोरे ब्याहे गए। बता, न्यू कहा करे, ये जाट जमींदार है ना, 2 रुपये धोरै हो जाए ना, फिर इनकै सुहाण ना होती, फिर ये न्यू औदे करया करे और न्यू जाया करे, फिर वो रुपया दे ले इनका। इब के कर सकूं हूँ, मेरे तो समझ तै बाहर है भाई। जिस हिसाब तै चाले है ठीक है, इस धन दौलत तै तो अच्छा मिर्च रोटी मिल जाए ना, वा बहुत होवै है। इन्हें घणा मिलण लग गया ना, कहता गऊ, तो ये न्यू ही नाचेंगे। भाभी, मिर्च रोटी क्यों, इब तम तो मटर पनीर खाण लागे, जद तो सींग माटी ठा रहे हो, सारे गाम में रुक्का रहा थारा, अक फलाणे का न्यू हो रहा, फलाणे का न्यू हो रहा, रोज लठ बाजे थारे। बेरा सै मन्ने इब, जो इज्जत कमा राखी थी ना गाम राम में, वा इन बहुआं ने न्यू मिट्टी में मिलाणी है। अर बहुआं ने के, बस इसने एक ने ही कर राखी है कांस, और दूसरी तो बेचारी बोलदी ए कोन्या। देख ले, समझा ले भाभी, मैं तो इब तो बैठी दिखगी तो आड़े नै टल लिया, ना जाकर दवाई पाणी, आराम करूंगा मैं तो। कोई ढंग के डॉक्टर ने दिखा के ले लो, अब मौसम इसा ही चल रहा है। दिखाया, इंजेक्शन लगवाया, हो जाएगा ठीक है। देख, सही है, कोई रह रह कोई पैं पै, आड़ै 2 रुपये घर में आण लाग गए ना, तो ऊपर नै थूकण लाग गए। सही कहवै है, पूरा गाम में जुलूस निकल रहा है। भाई। हाँ भाई। के कर रहा है? के करूँ थारे, आज की छुट्टी थी, इस मारे घरां था। अच्छा। बाकी भाई घर में छुट्टी हो लो अर चाहे ना हो लो, कलेश सारी हाण का रहना। मेरा तो दिमाग पाटण नै रह है, समझ में नहीं आ रहा के करूं अर के ना करूं। कमा के भी छिक लिया, शांत रह के भी छिक लिया, एक कुणबे ने बहका के भी छिक लिया। मखा ना हो लड़ाई रे ना हो, वो भाई है, वो आवै है, 2 दिन रह के वो चला जा है, ना वो समझा के जांदा ही भाभी ने। अर उस आगे तो इतनी सूधी बन जाएगी, जणु इस तै सूधी कोई नहीं। अर ऊं ये सारे घर ने सिर पर ठाए रहेगी। बता कुण से कुएं में पड़े, कुण से में लिकड़े। हम छोटे हो गए, इसका मार सकते नहीं, धमका सकते नहीं, राजे मीठा बोले तो या मानती नहीं। बता, ना माँ की मानती, ना म्हारी मानती। कोन्या माने भाई, पर कितनी समझा लो, आखर में तन्ने बेरा है, इब किमे कहांगे तो गाम के न्यू कुछ सोचेंगे, इसका लोग तो बाहर चला गया और पाछे तो उसने पीटण लागे। ओए तो। अरे एक बात और भाई। हाँ। मन्ने ना 10 एक हजार रुपये चाहिए थे। 10,000 रुपये तन्ने क्यां चाहिए भाई? भाई, कॉलेज की फीस भरनी है थर्ड ईयर की। तो उस पे ले ले भाई, भाभी पे, मैं कित तै ल्याऊं? तो भाई, मैं तो पहले ही जाया भाभी धोरे, नाटगी, न्यू बोली इतने रुपये थोड़ी ना है रोज रोज की बरतण खातर। और बोली, इब तो तू कमाण जोगा हो रहा है, कमा लिया कर। बता भाई, मैं कड़े तै कमा लूं? भाई, न्यू नहीं हो सकता के? क्या कॉलेज की फीस एक कदम 10,000 देनी जरूरी का? आधे आधे करके भी दे सके हैं। भाई, एक के बार लेवे हैं, पूरी साल की इकट्ठी ले ले हैं। अगर इब लेट हो गया ना, तो तन्ने बेरा सरकारी कॉलेज में एडमिशन हो, पाछे प्राइवेट में लेणा पड़ेगा। अच्छा, और 40-50। मन्ने बरत दी तनख्वाह, एक के लेणे देणे थे, मोनू के दे दिए 4000 रुपये दे। अर तन्ने बेरा इसी ए तनख्वाह भाई। न्यू कर, मैं तन्ने 5000 रुपये दे दूंगा भाई, आज अपनी भर ले, अर बाकी न्यू कह दिया अगले महीने में दे देंगे। भाई कोन्या माने, सरकारी काम सै, नू थोड़ी ना है कोई यार दोस्त बैठा ओड़ै, नू कहण तै मान जाएगा। जुल्म हो गया भाई। फिर ठीक सै भाई, मैं और ल्याऊंगा किसे आगा हाथ पसार के, तू अपनी पढ़ाई क्यों रोकै है, तू तो अपनी पढ़ाई पूरी राख। अर भाई तै बात करूंगा मैं फोन पे, मखा भाई अड़ै कोन्या, एक एक रुपये नै तरसा दिए, ना सोळा माथा बोलती, घर में जी लागता ना, न्यू थोड़ी ना होया करे मेरे यार। अरे कम तै कम कुछ कहेगा, कम फर्क तो पड़ेगा। कोन्या पड़े भाई, तन्ने बेरा है, भाई नै भाभी अपनी फंटियां में राखे है, कदे भी आ जाएगा। जिद उसके आगे तै सूधी सूधी नू बोली जाएगी, जणु अपने सारे घर के सदस्यां तै कितना प्यार करे है। और जूं जूं वो चला जाएगा, खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू, तमने यो ना करया, तम यो ना कर दे। इस घर में सही बताऊं भाई, मेरा तो बड़न नै भी जी ना करदा, टेम की कड़े। अरे एक लुगाई है या, अर सारां नै नासा पाणी प्या री है, बोल के करें। के कर सकां भाई, इब आगी भुगतनी तो पड़ेगी है। और भाई देख, अरे या देख, इनमें तो दिन रात का फर्क सै। भाई का तो मैं लाडला था, आज तक किसे चीज नै भी ना नाट्या। मैं नू कह देंदा, भाई मन्ने या चीज चाहिए, मन्ने उस चीज का हाथ लगा दिया। नू कहंदा कोई बात कोनी, या तेरे तै बढ़ गई थोड़ी ना है। अर इस तै किमे मांग लो भाई मैं, जद्दे नाट जाएगी, के बात है? अरे यो तो फर्क होया अगर अपने अर गैरां में, गैर घर की है, अर फिर न्यू कहेंगे, अक तम इज्जत ना करते। अरे म्हारी जितनी इज्जत तो कोए करता भी कोनी होगा। मन्ने तो तेरी भाभी भी कितनी समझाई है, उस गेल्या भी खसिया पाड़े थी। मखा देख स्याणी, तू आराम तै रह, तू फालतू मत बोल। खामखा न्यू कह देंगे, अक बस सारा एक पाछे लाग लिया। नहीं, इस तो दुनिया भर की सुणा दे है। तो सुणा तो दे है यार, मैं सही बताऊं, ये सारी गलती माँ की है। या जिस दिन तै आई थी ना, उसे दिन इसका दो चार छित्तर टेक दे अर इस पर सारा काम करवा, और तो आज इतनी या सर पर ना चढ़। एक मेरा आली भाभी देख ले, तेरा आली बहू, देखिए, मुंह में भी बोल कोन्या। सारी हाण किमे कह भी देना है, कोई भी काम कह दे, कोई ना दे, और सारा घर का करे है, रोटी टुक्के, कासण भूंडे, बुहारी, झाड़ी, लत्ता, यार, के ना करती, न्यू बता। या घेर घेर का करे, डांगर डांगरा का, हैं? और दूध बेचे उसके पीसे ले, हैं? सारा सौदा तो ले रही है भाई। सबके मुट्ठी में कर रही है भाई। भाई की तनख्वाह भाभी का अकाउंट में आवे है, और भाई ने तो कम से कम सोचनी चाहिए थी कि सारी तनख्वाह इसका अकाउंट में क्यां तै गेर, अपनी अलग तै सेविंग कर ले, तेरा आला में गेर दे, हैं? इस घर का भाई राम रुखाळा है, और तू ना करे चिंता। कॉलेज में जाओ ना, तो मोनू धोरै फोन कर दूंगा मैं, उसके गेल लिकड़ जिए और ले जिए 10,000 रुपये भाई। और के करें, न्यू कहा करें, आदमी का आदमी सहारा हो है। ठीक सै हाँ, भाई। इब उसका हम काम आवां तो अगला नाटै कोनी, हमने भी आधी रात ने भी काम आओगा। ना, नाटै तो कोनी, न्यू इब धोरै तो पीसा सै नहीं मेरे तो, अरे या देवे ना, इब तेरी पढ़ाई क्यूकर छुटवाऊं भाई? बेरा भाई, हाँ, तन्ने जब भाई आ जाएगा ना, उस पर कह ले दे के मैं अपने आप अर मोनू के दे दूंगा। ठीक सै भाई। हाँ, अपना जाके अपनी फीस पर पढ़ लिया भाई, ध्यान तै देख। तेरे पे मुंह धो रखा, तू किते सरकारी चिप जाएगा ना, जब ये घर में बड़न का राह होगा, इतना तू ना लागेगा ना, इतना नुआ यो डांडा ढाएगा रहेगा। टेंशन ना ले भाई, मैं थारी आस टूटण ना दूं, एक ना एक दिन जरूर कामयाब होके दिखाऊंगा। अरे मैं तो ना होण पाया कामयाब, कम से कम तू तो हो जा। ना भाई, मैं जरूर होऊंगा। बता, तम इतना खर्चा मेरे ऊपर लगाण लाग रहे हो, हैं? खर्चा मेरे यार बस। नाजायज ना जाण दियो खर्चा। हाँ। बस नू है, मेरा पढ़ाई में भी मन लाग ही जावे, या भाभी आली कलेश ना। हाँ, तो तू घर के कलेश पे मतना ध्यान दिया कर, घर के कलेश ना हम अपने आप देख लेंगे, तू अपनी पढ़ाई पे ध्यान रखा कर। ठीक सै, के चल रहा है, के ना, तू बड़े मत फालतू टेंशन में। एक काम करा दे ना भाई, हाँ। मेरा लाइब्रेरी में करवा दे एडमिशन, सा नू हो जाएगा। दिन में मेरी 3 बजे कॉलेज की छुट्टी हो जाए है, ओड़ की ओड़ तू शाम तक फिर मैं लाइब्रेरी ज्वाइन कर लूंगा। कै रुपये लागेंगे? महीने के 700 लागेंगे। तो 700 लागेंगे, 11 ले जिए उस पे, मोनू पे मैं कर दूंगा फोन, 11,000 रुपये दे देगा तन्ने, जा। 6 बजे तक ओड़े पढ़ लिया करूंगा और फिर लास्ट बस में आ जाया। पढ़ लिए, ज्यूकर तन्ने अच्छा लगे, न्यू कर लिए। ठीक सै भाई। हाँ, मन्ने भी आज दो तीन काम निपटाने हैं, वो निपटाऊंगा। और वो मोनू तै पहली बात कर ली। हाँ, मैं करूँगा हूँ बस, ले, जा तू बेशक। पात पात चली गई, पलटने ये भी नहीं। और फिर नू कह दे, मैं तो सारा करूँ, घेर का, गितवाड़ का, घर का। अपर्णा। हाँ माँ। तू किस टाइम आ गई बेटा उरे? ये बाजी थोड़ी देर पहला। फिर मेरे तै कह देंदी, मैं गेली आ जांदी तेरे। आप के करो है जब मैं आ गई? हाँ, मैं के करूँ यार, तन्ने के बेरा कोन्या, तन्ने के यो काम कर राख्या है पहला? माँ, जब ना कर राख्या, जब तो लागी हूँ, ईब करण लागूंगी, जब तो आवेगा काम। तो बेटा, थोड़ा बहुत मैं बता दूँ और समझाऊँ, तो तावला सीख जांदी, अर उसकी कांस भी खत्म हो जा। उसकी कांस कदे खत्म ना होवे। अर देख देख इतना तो सीख के रही हूँ कि थोड़ा बहुत मैं कर सकूँ हूँ। जो तो मन्ने बेरा है, मेरी बेटी पे विश्वास है, उसकी कांस ते तो देख, ये मैं तो किमे बोल भी कोन्या सकदी ने, तेरे ते सुनावे है ना, जिब खून तो मेरा घणा ही जला है, पर करूं के? आपने ना बेरा माँ, ये कल परसों मेरी गैल इतनी लड़ी है, मैं पोचा लाऊं थी ना, मन्ने चप्पल काढण की कह दी। न्यू बोली, थम भर भर मग्गे दूध के पियो हो, तेरा लोग पीवे है, थमने वो काम ना दीखता करणा, मैं सारा करके आऊं और मैं कमा के खुआण लाग रही हूँ थमने। बेटा, कौन के काम करे है अर के नहीं, वो तो सबने बेरा है, अर गाम राम देखण लाग रहा। बस मन्ने तो इस बात का डर है के जो बाप दाद्यां ने, परदाद्यां ने इज्जत कमाई सै ना, वा ए रोलण लाग रही सै। इसकी एक की वजह तै ना पूरे गाम राम में जुलूस निकल रहा है। माँ, इब उसकी तो मैं के कहूँ, मैं कहूंगी ना, तो काल ने कुणबे के भी न्यू कह देंगे, अक छोटनी बहू के भी जुबान आ गई। कोई बात ना बेटा, जो समझदार होगा ना, वो तो समझदारी आली बात करेगा। अरे एक ना एक दिन इसके भी समझ में आवेगी, पर न्यू कोनी बेरा, वो दिन कद आओगा। माँ, इसा दिन कदे नहीं आणा, क्योंकि इसा दिन आणा होता ना, तो इब ते पहला इसने अकल आ जावे। मेरे ते तो घणे साल पहला की आ रही है या। बेटा, जिन पीसां का या घमंड दिखा रही है ना, इन बात न्यू कहूँ भगवान, तो इन पीसां तै तो अच्छा पहला आले दिन ठीक थे। अपना टाइम पर खेती बाड़ी आला काम करके आंदे, रोटी बनाई, खाई पी अर सो जांदे। अर इब जिब तै यो छोरा कोई 2 रुपये कमाण लग गया है ना, इसका नाक हो रहा है ऊपर ने, और कुछ कोन्या। अर इसका घरां जाके देखे ना, टाइम का चून भी कोन्या मिले। अच्छा माँ। हाँ, गरीब घर की देख के ल्याए थे हम, पर वा ए बात है ना, माणस ने कदे अपने दिन नहीं भूलने चाहिए, पर या भूली बैठी है। जब टाइम ते टूक मिलण लाग जाए ना माँ, ते सबके राम लाग्या करे। अर वा कहावत झूठी ना है, जिसने भी कही है। बेटा, के कर सकां हाँ इब? मैं तो आप सारी हाण ना यही दिमाग में चालती रही, इसने कुकर समझाऊं रे, कुकर समझाऊं। छोटा बालक होवे तो उसके दो थपोड़े धर के कह दूं, इसके तो ऊपर जे हाथ उठा दिया ना, सारे उड़ै पावांगे भीतर ने, पाँव पीट दे। या बात तो मेरे ते भी कहवे थी माँ या, अक तेरे बाप की नौकर कोन्या, जितना करना हो करना, मैं कुछ नहीं करूंगी। बता, के कर लिया इसका कोई किमे? छोड़ ना माँ, आप घरां जाओ, मैं गितवाड़ का संगवा के गोबर गाबर पलट के आऊंगी। बेटा, उड़ै तो और ल्याणा था गोसे, उड़ै तो उठा ल्याई थी गोबर सारा? इबे ना लाई, लाऊंगी। चल ठीक सै, तो मैं उड़ै तो न्यू करूँ, बेटा, असले मंगा ल्यूँ हूँ। हाँ। और ये पलट के तू आ जाइए तावली, हैं? हाँ, न्यू कर लो। अर देख बेटा, मन्ने तो सारी उम्मीद तेरे ते ही सै। और उसकी बात, भगवान ने दो कान दे राखे ने, एक तो सुण्या कर, दूसरा तो काढ दिया कर। वो ए करा करूँ माँ, आपके बेटे ने भी न्यू ए कह राखी है, बड्डी है, स्याणी है, भाभी है, बोल लेगी, के म्हारे लागी रह जा है। और ऊँ भी उसके बोले तो मैं कोई के हो जाऊंगी के, न्यू बताओ। बस बेटा, न्यू ही रहिए, अर हंसदी बोलदी। हम रहे ना, आपां सारे एक सां, अर उसने वा बहम बह करे है तो करण दे। उसका तन्ने बेरा है, सारयां ने एक लाठी हाँक रही है। किसे ने न्यू कोनी देखती भी या मेरी सासू लागे है, यो मेरो देवर है, कि मैं कुकर बोलण लाग रही हूँ, मेरे ससुराल में हूँ। उसने तो सारे एक समान समझ राखे हैं। ये तो सारी छोड़ो, आप हरारत सी बताओ थे माँ, इब ठीक हो? बेटा, ये बूढ़े हाड हो रहे सैं, कुआं बुखार, कुआं खांसी, कुआं जुकाम, यो ही चालदा रहेगा। गोली दवाई ले ली थी, बाकी मन्ने बेरा था, वा काम खातर कांस करेगी, जिब आई सूं मैं। कोई बात ना माँ, करण दे उसने जो करणा, उस तै किमे कहण की जरूरत नहीं। उस तै कहणा मतलब दीवार में सिर मारणा। ए बेटा, मन्ने तो कांस तै डरदी किमे कोनी कहूँ उस तै, क्यों मन्ने न्यू बेरा, उस तै एक बात कहूंगी, जे प्यार तै भी बोलूंगी ना, पाड़नी कुत्ते की ढाल पड़ेगी वा। अच्छा, मन्ने ना माँ तड़के उनका रोला सुणा था, अमित रुपये रुपये मांगता होगा फीस के, तो उस तै न्यू कह दियो कि अपने भाई पे मांग लेगा। चलो ठीक सै, किमे मैं भी देखूंगी किमे थोड़े घणे बचा के धर राखे मन्ने, मैं संजय मिलके दे द्यांगे फीस आले पीसे तो उसके। हाँ। मेरे तै कही भी तो कोनी उसने। वा घणी ए सुणावे थी उस तै, इस मारे फिर मखा मैं बोलूंगी, फिर मेरे सर पे कलह आओगी। आप उस तै कह दियो, इब घरां चले जाओ, मैं कर लूंगी वो गोबर का। उस तै न्यू कह दियो, उस तै संजय तै ले लेगा रुपये, कुछ आप दे दियो। अमित भी बावला हो रहा है, उसने भी दाऊ बेरा है भी किसे के पीसे दे के न्याल करेगी या। हद होगी, एक सारा घर कौन मेरा बेरा नी, मैं ही देखूं के किस किस का तो करूं, किस किस का छोड़ूं, लोगां जोर कोनी चालदा, न्यू कहते म्हारे मुंह में टूक दे दे, जिद हम चाबांगे। भाभी। के है? उरे नै एक बार। हद होगी भाई, भाभी, भाभी, बीच में को दो फाड़ कर ल्यो भाभी की। के है? के हो रहा? तू क्यां तै सारे घर नै सिर पर ठा रही है? रोज का कलेश क्यों करण लाग रही है? मैं किमे कलेश ना करती, ठीक है? अर सिर पे ठाणना है ने, चौतरा ना है मेरे सिर पे। और हम करें कलेश? ना, मैं करूँ हूँ। तन्ने शर्म आणी चाहिए, तू बालक कोनी रह रही भाभी, हैं? सारी जिम्मेवारी भाई तेरे ऊपर छोड़ के जा रहा है, और तू माणस नै माणस ना मानती, ना किसे तै कुछ चमन नहीं देती। अमित तेरे पे 10,000 रुपये मांगा था, कॉलेज की फीस भरनी थी, उसका साल का गैप हो जाए, तन्ने एक के बात में जाम रखे है कि वो 10,000 दे दे, 10,000 दे दे। फिर जिसने जाम रखे वही दिया करे के? वे देवेंगे। थारा फर्ज कोनी? मेरा तो कोई फर्ज कोनी, ना मैं देऊं, ना मेरे पे फजूल के खर्चे। इतने मरोड़ नहीं करया करते, मरोड़ के करोड़ लाग्या करे, अर घमंड रावण का भी ना रहा। कोनी रहा होगा। पर मैं क्याहें की मरोड़ ना करती अर ना मैं करती घमंड, ठीक है? लेकिन एक ए बात कहूँ, फालतू का खर्चा मेरे पे कोनी तो कोनी, बस बात खत्म। भाभी, जो है ना उसकी कदर कर ले, यो वक्त हाथ तै लिकड़ जागा, रिश्ता की डोर जाएगी टूट अर फिर हांडेगी। न्यू टूटे है ना संजय, 14 बार टूटो, मन्ने जरूरत भी कोनी। हाँ, तन्ने तो किसे की भी जरूरत कोनी, आप इन्हें हाँ, तो कोनी। पड़ा तेरे खाते में। हाँ, मन्ने सब क्याहें की जरूरत है ना, हम न्यू चाहवां हैं कि यो घर बस्या का बसा रह जा, लोग ना स्वाद लें। मेरी बात सुन, मैं घर में खाण आली एक हूँ, मैं मेरे जितना खर्चा देऊँ हूँ, ठीक सै? थमे लोग लुगाई दो हो, करदा क्यों रहो, कमा के तो खाणा पड़ेगा, दूसरे के दम पे कै दिन पलोगे? मैं तेरे दम पे ना पल रहा ना, मेरे भाई के दम पे पल रहा, मैं नौकरी करूँ हूँ। और तो नौकरी न्यूए ना लाग्या, उन्ने लुआए था जिद लाग्या है, ठीक है? चाहे क्यूकर हाड़ काले कर करके। चाहे क्यूकर भी लाग गया हूँ। चाहे क्यूकर भी लाग गया हो। जितनी भी मेरी तनख्वाह हो, सारी घर में लाग गया है ना। फिर अरे तू अपनी ना सारी ना राखे। क्यों, 10,000 रुपये छोरे ने देण जोगी कोना थी तू, हैं? क्यां तै माँ के पाछे लागे, क्यां तै तेरी दुराणी के पाछे लागे? मैं न्यू कहूँ भाभी, मान जा, मान जा। मानण तो लाग रही हूँ, और के चाहो हो तुम? तुम कहोगे ओड़ा बैठूंगी, तुम कहोगे ओड़ा उठूंगी, तुम कहोगे ओड़ा खाऊंगी। इतनी गुलामी ना हो मेरे पे। देख, हाथ जुड़ा ले, पां पकड़वा ले, मैं पकड़ लूंगा तेरे पां, तेरे आगे हाथ जोड़ लूंगा, पर इस घर ने शांत रहण दे। हाँ, तो मैं भी यही कहूँ, शांत रह लेण दे, ठीक सै? तेरी माँ ने समझा और तेरी लुगाई ने समझा, मन्ने मत मेरी लुगाई जितनी मन्ने समझा रखी ना, इतनी धरती तख्ते पर कोई नहीं समझा सकता। बस, तेरी लुगाई तो जमा सही, क्यों? तू उसकी सपोर्ट में खड़्या है, अर मेरे धोरै आड़ै तेरा भाई कोनी ना, तो मन्ने भोंक सुणा के जांदा रह, अर मैं सुणी जाऊं। तू उस तै कितनी सुणावे है, कितनी कह देवे। हाँ, सुणे ना, उसका तो दे दिया मैंने घेटी में गूठा और उसने दुआ लिया। वा तेरे तै जवाब कोनी देती पलट के? वा जवाब ना देती, देखी कोनी फिर तने, जवाब ना देती वा। मन्ने ये घर में कैमरे और लुआने पड़ेंगे, दूध का दूध, पानी का पानी जब होगा। लुआ, सांझ पहली लुआ, बेरा पटै कौन कितने पानी में है। भाभी, पानी में तो दिखण लाग रहा है, तू कितने पानी में है। तेरा किस बात का घमंड है? मेरा तो क्याहें बात का घमंड कोनी, ठीक सै? आए है, किस बात का घमंड है? बस दोनों लोग लुगाइयां ने करणा खाणा दिखे, कमांदे आने आपस ही ना न्यू सोचां, वो भी ओड़े बैठा है, 60,000 रुपया में सारे घर के पड़का खा ल्यां, किसे का जोर नहीं आणा चाहिए दांत में। तो तड़के सारे तै कह दिए, तड़के खेत में चलेंगे। मेरे वहां से कुआं में पड़ो सारे। सुगणी है। फिर ले जा तेरे घर के, मन्ने के कहे है? तू घर की कोनी? क्यों, मैं क्यों जाऊं? लोग 60,000 कमावे हैं। ले, 60,000 कमावे है, ना तो तू कुछ मन्ने नहीं देती, ना तू खेत में चालती, सारयां ने तू उल्टे बोले है, पाड़े खाना है। क्यों, मन्ने उल्टे बोलण में किसे दी गाल बक दी के? उल्टे बोले है। ये पैनी जुबान तो जो कानां में लिकड़े है ना, मेरी बात सुन, ये जो सी तेरी वर्डिंग है ना, जिस तरह बोलने का तरीका है, ये है ना रोब, तेरी लुगाई पे झाड़िए। हाँ, तो लुगाई पे झाड़ूं, लुगाई कुछ कहती कोन्या। अर तेरी इज्जत मैं जितनी करूँ, जब तेरे ते प्यार तै कहण लाग रहा हूँ ना, इतने हाण में तो तेरा के हो जाए? के हो जाए रे? ना। अपनी जबान ने और अपने हाथां ने संभाल कर राखिए। ना तै। सुन गी? नहीं फिर मैं बता दूंगी मैं कौन हूँ। चली जा। जा। बहुत हो गया तेरा। आया है यो माँ पर की इज्जत करनी है, देख लियो। वो तेरी करी मन्ने तो, तेरे के करी, के कर दिया ऐसा? हैं? इज्जत ना करता। हाँ, इज्जत करने मेरे सिर पर लत्ता ढका तू। जिस तरह ब्याही आ रही है ना, उसने सुणाइए, वो नस पाटण ने हो रही है, ऐसा ना हो भाभी, अगर हाथ उठ जा। कड़े नहीं मरता तू। चली जा। आया है। इनकी नस पाटेगी, नस तो तुम मेरी पाड़ोगे, थारा किमे नहीं पाटता। तेरी बसात तो हमने जीता मार दे। देखिए ना। न्यू मरोगे तो मरोगे। ए, म्हारी ना सुण कर आज इनकी लुगाई की तो कड़े सुनेगी, माँ ठीक करो है भाई। भगवान, जाड्डा हो गया। सुत्ता हो गया भाई। चाय भी कोनी। किसा जाड्डा हो था माँ, जाड्डा तो एक तारण लाग रही मेरी भाभी। के बात है, के कर दिया अभी उसने? सारा घर ना आंगलियां पर राखे, इस तै फालतू के करे थी? आज तो मेरा भाई तै और कहण लाग रही थी, बता, उसकी भी शर्म ना कर दी, ब्याह थिया था दिया, मैं तो न्यू लगा ले छोटा हूँ, मेरे तै तो सुणा भी दो, ना तेरी शर्म कर दी। मेरी भाभी तै भी किमे किमे कहण लाग जा है, के बात है, या किसे का डाटे डटेगी के ना डटेगी? बेटा, मन्ने कोन लागदा या अपणा डटेगी। इब तो नू लागे है छोरे धोरे फोन करके छोरा ही बुलाणा पड़ेगा घरां, वो ही किमे राह घाट कर लेगा। बाकी या तो तन्ने बेरा ही सै। ले मैं फोन करे दूं। के या बात के का? तो इब के वो फोन उठावेगा, गाड़ी गुड़ी चलांदा पावेगा? सांझ के बात होगी उसते तो। हेलो, हाँ भाई, माँ बात करे थी। अच्छा, टेम कोनी भाई, सुन ले ना एक बार म्हारी बात भी। मेरी भाभी ने समझा दे यार, सारी हाण घर में कलेश राखे है। अच्छा, हम करां कलेश? अरे भाई शर्मा ले यार, हम घर में चार चार आदमी झूठ बोलां थे के? यार झूठ कोन बोलदे हम। ठीक सै भाई, यो आप उसका गुलाम हो रहा है। न्यू कहण लाग रहा था, हमने किमे न किमे गलती करी होगी, न्यू तो वा किसे ने किमे कहवे कोन्या। फिर तन्ने बेरा नहीं इस बात का, भई इसने फोन करया पावैगा। मैं भी अच्छी बावली सूं, न्यू सही कही किसे ने, ब्याह थे पाछे जब लाल लत्ते आली आ जाए ना गेल ने, तो औलाद भी उसे की होके रह जाया करे है, अर वो काम मेरे घर में बण रह्या है। ये मेरे तो ना बस नू जी करे है, सारा किमे छोड़ छाड़ के वृद्धाश्रम में चली जाऊं। क्यों माँ, इसा काम तो ना करिए। मेरा भाई रह, इबे तो वो भी कमावै है, कोए दिन डट जा, मेरी या पढ़ाई पूरी हो जा, फिर मैं भी कोई नौकरी देखूंगा। कोना आड़ै मंडी गया ढंग नू किमे कोन मिला आड़ै। तन्नै बेरा पहले उलाहने देण लाग रही, बोले आड़ै फ्री का खाण लाग रहा है, तेरा भाई की कमाई तै सारा घर चालै है। बता, 60,000 में इसा के के चालै है? अर उसने वे 60,000 दिखे हैं, अर जो किलड़ियां के आन लाग रही, डांगरां का सारा दूध जान लाग रहा, ये कड़ै तै भाई, कड़ै जा ये पीसे, हैं? कोन्या, आजकल इंसान की कोई कीमत कोनी, सिर्फ रुपया की कीमत है। रुपया तै बढ़ के कोई किसी ने ना मानता है। अर यो घमंड है, अर घमंड तो किसे का कोन चाल्या करे माँ। रावण ने देख ले, रावण के भी भतेरा घमंड था, आखिरी में श्री राम ने उसका संहार करया था ना। वो तो पूरा त्रेता युग में अपना आप ने बलवान मान्या करता। बेटा, मान्या तो करता, पर इब के कर सकां हां, नू बता। कोन्या माँ, किमे न किमे समाधान कर ले, ना तो इस घर में रह्या कोन जावैगा, यो तावला ही ढूंढ उजड़ जाएगा। मैं भी यही सोच के डट रही हूँ। तू सै, संजय है या बहू है, नहीं तो इब ते पहला तो सच्ची बताऊँ, मन्ने जो रास्ता दिखण लाग रहा ना, उस रास्ते पे जाण की सलाह थी मेरी, और किम्मे कोन्या। गांव वाले और जिक्र करे हैं, बोले, "म्हारे तो फ्री का खाण लाग रहे सैं, किम्मे काम कोन करते, सारे रांडे रंडवे हो रहे हैं, मैं एकली घर का काम करूं, मेरा लोग इन्हें कमा कमा के खुआण लाग रहे हैं।" बोले, "कति बेशरम हो रहे हैं।" गांव में लिकड़ां ने 100 लोग सवाल पूछे हैं। बेटा, चाहे बेशक सवाल पूछदे हों, पर इस गाम राम तै किमे बात छिपी कोन्या। सब ने बेरा है, कौन कितने पाणी में है, कौन के करण लाग रहा है, कौन नहीं। कोई किम्मे कोन कहंदा माँ, सारी गलती अपनी काढे, उन आगे डोंडरे कर दे, दो चार आंसू गेर दे है, वे न्यू सोचे, हाँ, या जमा साची कहण लाग रही है, सारा खोट अपना में दिखे सबने। फिर के करूँ, तू मन्ने नू बता, माणसां की ढाल तो मन्ने या समझा के देख ली है, इब हाथ तो इस पे उठा नहीं सकते, या बगैर हाथ उठाए, बगैर किमे कहे इतना कुछ करण लाग रही है। रहण दे माँ, हाथ हूथ मतना उठाइए, खामखा केस कास कर देगी, इसका कहें की शर्म सै कोनी, सारा घर जेल के पाछे चाकी पीछेगा। के करूं तो बेटा मैं इब? इब तम ये बता दे भई माँ यो रास्ता सै, माँ तो आप मजबूर हो रही सै, के करूं? मर्दी हाथ कोन्या, बाकी किमे रह कोनी रह्या मेरा। कद लग ये जुल्म सहवांगे माँ, न्यू बता। कोई बात ना बेटा, नू कह्या करे है, सौ सुनार की एक लुहार की भी आया करे, कोई दिक्कत कोन्या। के बेरा माँ, भगवान कसम, इस घर में तो रहना होनी हो रहा है। के होनी हो रहा सै, जो भी बात हुआ है, वह देख लिए तू। मैं के देख लियूं? एक कान तै सुण्या कर, दूसरे टपाया कर। इस घर में तो इब नू है ना, गूंगा बहरा बन के रहना पड़ेगा, जिब काम चलेगा, नू काम कोन्या चले। तो इस तै अच्छी तो मेरा भाई का ब्याह ना होया था, जद ते ठीक थे हम, हैं? कम तै कम किसी की सुननी तो ना पड़या करदी, सुख शांति तै रोटी खा लिया करदे। अर इब तो मन्ने भाई तै कह के लाइब्रेरी में और एडमिशन ले लिया, खामखा इस कलेश तै तो बच जाऊंगा माँ, उड़े पढ़ लिया करूंगा 6 बजे तक। तो तू नू कर ले ना, आड़े किमे कहण तै इसतै अच्छा ना सीधा तेरे भाई धोरे फोन कर लिया कर। मेरे भाई की के मानना है, इब कहण लाग रहा था, अरे बोल्या, मेरी लुगाई का तो कोई खोट है कोनी, खोट तो सारे में है। ठीक सै भाई, नू कह म्हारे में खोट है तो हम ही देखे जांगे, तम ही थारा काम करो के। ठीक सै, कर राख्या हम। अर नू कर, वा दवाई ल्या दे भीतर तै जा, मन्ने सिर दुखण लाग गया कसूता ही। ले आऊं। भड़क भड़क में दिमाग खराब रही जा सारी हाण। चाय बनवा के ल्याऊंगा मेरी भाभी पे। देख ले, वा तो एक घेर खानी जा रही होगी, के घरां ही सै छोटनी। ना, फिर मैं बना ल्याऊंगा, उस तै कहूंगा तो फिर वा कलेश उस तै ना कहिए बेटा, अपना ही बना लिया जा। ठीक सै। सारयां ने परेशान करी बैठी है, बता के। ना के बात? पहले नू बता दे, मेरे ढूंढ में के धंधा कोनी फूकती, हैं? के हो गया? सारा दिन गधे की ढाल लागी रहूं हूं मैं। तो तेरी हिम्मत के होगी उसके धोरे फोन करके या बात कहने की? म्हारे तो सबके नसां में डंडा दे रखा, कितनी लाठी तोड़ दी मन्ने तेरे। बेटा, जो कर रख्या वो तो तन्ने बेरा ही सै। इब राजी खुशी की बिना बतलावां के छोरा गेली? तो राजी खुशी की बतलाओ ने, इतनी दूर बैठा है, खुद ने नू शर्म आनी चाहिए कि उसने के कहण लाग रहे हो तम। जो ओड़ा उसके किमे हो गया तो थारा के बिगड़ेगा? शुभ शुभ बोले सै मुंह तै, क्यों हो जाए, उसका होण तै पहला भगवान मन्ने उठा ले। थारे कोनी हो किमे, थामने कोनी मौत आवे, तम तो सारे घर के मार के मरोने ये हो। बेटा, क्यों उल्टी सीधी बोलण लाग रही है? अर थोड़ा आहिस्ता बोल ले, किसे ने सुन लिया तो के कहेंगे देखण के वो। सही है, लोगां ने बेरा पटना चाहिए। अब किसे निर्भाग टकर रहे हैं, मेरे कर्म में धरे थे ये। लोगां ने तो बेरा पट रहा सै, भाई कौन के करे अर के नहीं। अर नू बता, जे किमे उसतै अच्छी माड़ी पूछ ली हमने, किमे कह दिया, तो कोई गलत तो कही है कोन्या, के गलत कही हमने, नू बता दे। मन्ने थारा इसा के बिगाड़ राख्या है? कोई भी छोटी सी बात हो, वो फोन करके उस करे, वो फोन करके उस करे। तम इस ढूंढ में मन्ने जीण द्योगे अक ना जीण द्यो? बेटा, वो तो हमने बेरा है या इस ऊपर आले ने बेरा है, कौन किसने कौन जीण दे। नू बता, हर बात में तू अपना रोब जमाई रखे है, तेरे गेली गेली सारे हम लागे रहे हां। कौन सी कमी छोड़ां हम जो तू नू सलूक करण लाग रही म्हारे गेली? मेरी बात सुन ल्यो, जे कोई टिक के टूक खाणा है ने, तो शांति ता खा ल्यो, और जे नी खाया जांदा ने, तो मन्ने न्यारी कर द्यो, बात खत्म। मन्ने कोनी रहणा थारे गेल। बेटा, के कहण लाग रही है? किस तै न्यारी होवेगी तू? थारे तै न्यारी होऊंगी। सब तै बड्डे दुश्मन तो मेरे तम हो रहे हो। बेटा, बंधी मुट्ठी रहो ना, उस वर्गी होड़ कोन्या होती। न्यारी होके के कर लेगी तू? एक आधा बालक भी होंदा तो नू देखदे, कोई बात कोन्या, न्यारी हो ले, हर पूरा परिवार मिलजुल के रहवे। थारे रहण के लक्षण है, सै के थारे रहण के लक्षण? इसे ने बंधी बुहारी कह्या करे। हद होगी भाई, जा इसने बंधी बुहारी कहे है ना, तो फिर तो सत्यानाश है। बेटा, सत्यानाश होया कोन्या, पर मन्ने नू लागे है, इन हालातां तो सत्यानाश होके रह हो गया। यो तो कदे का हो रहा है। के करके मानेगी, नू बता दे भी मैं इसमें खुश हूँ। मैं तो सारी ढाल खुश हूँ, जे कोई रहण देगा तो ठीक है। तो हम तो तेरे तै किमे कहंदे ही कोनी, अपनी नींद तू सोवे है, अपनी नींद तू उठे है, तेरा जी करे वो तू काम करे है, और हम ही तेरे सेती करवाण लाग रहे हैं, फिर भी तू हमने वा क्या कहण में तू कसर कोनी छोड़े, कहण में तेरी बहू कसर कोनी छोड़े, कहण में तेरा बेटा कोनी कसर छोड़े, और के तुम मेरे घेट्टे भी छुरा धरोगे? अच्छा, हम सारे तो हो गए झूठे, अर गलत सां, एक तू ही सै सीता सावित्री और सच बोलण आली, बाकी हम सब झूठे। मेरी बात सुनो, ठीक सै, मैं काम कोनी करदी ने, भला हो थारा, मैं तो कोनी करदी, या ये बात बड्डी कर दी। अरे इब कल आ लेण दे उसने, मैं तो साफ कह दूंगी, एक तलाक कोनी रहणा मन्ने आड़े, उसके गेल चली जाऊंगी, फिर आड़े बैठ कर रो लियो थारे रंडी रंडवा ने। रो लिए हम तो। हाँ। जिस दिन तो तू इस घर में ब्याही आई थी। बस। अपने पहला दिन भूल गई के तू? तो मैं इस हालत में लेकर के आई थी तू? क्यों ब्याह के ले आए थे? हैं? हम तो बुलार में ले आए थे, हमने तो बुलार में ले आए थे ने, तो मैं भी बुलार में आई थी, ठीक है? बाबा, ये जोड़े तेरे आगे हाथ, तने न्यारी होना है ना, हो जा, पर ये कांस ना करे, बात खत्म। तो मेरे गेल भी फालतू मुंह लागण की जरूरत ना है। हाँ, कोई सा ही कोनी लागे तेरे कोई सा ना लागे, समझा ली तेरे बेटे ने, तेरी बहू ने। हाँ, समझा रखे हैं मने। हे भगवान, यो दिन दिखाण ते पहला उठा क्यों कोनी लेंदा तू मने? ये सुणने कसर रह रही थी, इब न्यारे हो जाओ कि मैं बालक ने चिड़क ने किस ते न्यारा कर दूं भाई? बेरा ही कोन्या के के देखना बाकी रह रहा है इबे। माँ, यो के सांग कर रखे तम घरां? रविंद्र, तू ठीक सै बेटा? मैं कर ठीक रहूं था माँ, तमे घर में इतनी कलह रखण लाग रे, वो बाहर गिर क्या होगी किमे? बेटा, आंदे ही हो गया तू शुरू। कम से कम बात का तो बेरा पाड़ ले, बात के है, के ना। आंदे, आज तक तेरी माँ किमे गलत कोनी करे, किमे गलत करेगी के? ना, ना, मेरी घरआली सै ना, वाए गलत सै, वाए गलत करे है। धरती पे तो हम तो किमे गलत करदे कोनी हो। तमने बेरा है ना, 2 दिन पच्छा आणा था मने, मजबूरी में आणा पड़ा 2 दिन पहले। कति आसमान सिर पर ठा लिया था अभी तो। बेटा, हमने तो नू भी कोनी बेरा था, 2 दिन पहला आणा था, पाछा आणा था। म्हारे तै के तू सीधी मुंह बात करे है, सिर्फ अपनी बन्नो की माने है, और उसकी मान के अर तू अपनी माँ पे शक करण लाग रहा है। वो तो उसने बोलण का मौका कर दो तामी, किस टाइम वो बतावे, तार तक मेरा जी खुशी बोल लो तो उसका मैं पड़ो हो, कदी मान हो रहे उस ताई। क्यां तै मारांगे, हमने खारी लग गया वा? तो तामिन कोनी लग गया हमने। तामिन तारी औलाद खारी लग है, मेरा कोनी बसण दे, तामिन चली मेरे। क्या तो मैं बाहर क्या तर पड़ा हूँ, तार तर पड़ा हूँ ना। तो पड़े है ना, या बात उसने सोचनी चाहिए। के मतलब हो गया सारी हाण का, मेरा लोग पीछे भेजा है, मेरा लोग नू करा है। इब नू बता, हम चार जने झूठ बोलां हाँ, एक बात सच बोला है के तने उस पे विश्वास है? तो विश्वास तो होएगा माँ। फिर माँ पे कोन्या, अपने सगे भाई पे कोन्या। तम एक आंत रोजड़ी में लिट रहे सो, एक कोख तै जन्म ले रख्या, तमने अपने भाइयां पे विश्वास कोनी और उसका काल की आड़ी पे विश्वास है। माँ तो किसी बात का ला रही है, यो कलयुग सै, आज की माँ इसी सै, आपकी तीन तीन औलादां छोड़ के भाज जाओ है। रविंद्र, के बोलण लाग रहा सै तू? अपनी माँ तै ये सवाल कर दिया, तने शर्म ना आती? सच्ची बात कर रही हूँ माँ, झुंझल ताणी आणी फिर तामी ने। बेटा, ये भी सोच समझ ले, जब तने सच्चाई का बेरा लगेगा ना, तो नू ना देखिए कदे तने बाद में पछताना पड़े। ए माँ, तू मेरे पे उठाण लाग रही है। तो सही उठाऊं हूँ, तू तेरी माँ तै के सवाल करण लाग रहा है? जब तू मेरे लिए न्यू कर सका है, तो उसके लिए कर तो तू गाट घाल लगी फिर। हे भगवान, बेटा, इन आँख्यां पर जो ये पर्दा पड़ रहा है ना, इसने हटा ले और दाऊ सुथरी ढाल देख, कौन गलत है, कौन सही है। पर्दा तो मैं पड़ रहा था, ये हट गया आज। आज मेरे जचगी, वो 1% भी झूठ ना बोल दे। तामी न्यू चाहो हो, मेरा घर कति है ना, मलियामेट हो जावे। मार दे फिर इसने, धक्के मार के काट दे इसका, अच्छा। अच्छा, तेरी माँ या चीज चाहेगी, तेरा भाई या चीज चाहेंगे, हैं? अरे बेशरम, बोलण तै पहला सोच तो लेंदा। कोई बात ना बेटा, तेरा कसूर कोन्या। जिब लाल लुगड़ी आली आ जाए ना गेल ना, तो उसे का हो जाया करे औलाद, कोई किसे की ना रहा करती। और वो तने आज साबित कर दिया। जो इतना ज्ञान मेरे तै देण लाग रहे हो ना, इस ज्ञान ने थोड़ा तामी बरत लेंदे ना, तो बढ़िया हो जांदा माँ। तामी हली में खेस लो। मान लिया एक मिनट खातर वा खोटी है, वा किमे झुंझा माई कह भी दे है, तो ताम भी चुप रह जाया करो फिर ना, ताम तो सींगी माटी ठाणी फिर भी। हाँ, वा चाहे किमे सिर पे बैठ के मूत दे, तब भी हम नू कह द्यां, कोई बात कोनी बेटा, आज ज्यादा सुथरी ढाल बैठ के मूत ले, हैं? ठीक सै। किमे ना कहवां उसते। किमे समझा लो थारे ताई, जच ली मेरे या बात। ठीक सै, मैं तो बाहर सुथरा कमा खा लेण दो, और थारा हाथ जोड़ू हूँ, बस जाण दो मेरा ढूंढ। बेटा, तेरी बहू चाहवै अर तू चाहवै ना, उस ढाल रहो। हमें किमे कोनी कहते। जा, तेरी माँ तेरा आगे हाथ जोड़ै है, मन्ने कांस कोनी चाहिए। भाई, बवंडर ना कर मेरे आगे, ठीक सै ना? इतने तू रोण ये भी हो रही है, आंख्यां में आंसू ना है तेरे। कोई बात नहीं। साफ दिखा है तेरे चेहरे पे। ठीक सै बेटा, नू कह दिया करां। कह दिया करां। फाड़ पोंछ के ओड़ जोड़ इसे दिन खातर करया था के एक दिन तू नू सुणावैगा, अपनी बहू का होकर रह जाएगा। इसतै अच्छा तो वे लुगायां सही है जिनकै औलाद कोन्या, कम से कम नू तो है कोई किमे कोनी कहवैगा। तो भाभी, हमने किमे कही थोड़ी ना है। ना, तुम तो किसी ने किमे कहंदे कोनी, ना तो हमें सुणदे, क्यों गूंगे बहरे हो? भाभी, तू उस दिन भी समझाई थी, देख इतनी अंगाई काटनी अच्छी बात कोन्या। तो यही बात मैं कहूँ हूँ, इस ढूंढ में रहना है ना, तो मेरे हिसाब से रहना पड़ेगा। तो कौन सा हिसाब है तेरा, वो हिसाब का बता दे। ये दो आंगल का जाकत क्यों इसके सिर पे चढ़ रही है, इसने क्यों बासण लाग रही है? के मतलब पढ़ाई, किसी का चौतरा है इसका सिर पे? के मतलब इसका पढ़ाई का जोर है, ठीक है, इसने कामयाब भी होना, नौकरी भी लाना, फिजिकल भी पढ़ना है, तेरे ताने ना अदा कर दिया यू। इसका पाट गया फिजिकल, पढ़वा लियो तुम इस पर फिजिकल। भाभी, मेरी के गलती थी, ठोकर लाग गई, सारा दूध खिंड गया, बता। तू है ना, भाभी। नुकसान कर रखा है। बेबे। खिंड गया दूध। नू जवान बालक पे हाथ ठाणा ठीक कोनी। क्यों? तू बताओगी मने किस पे हाथ ठाणा चाहिए और किस पे नहीं? नुकसान करेगा ने तो नुए लागेंगे, अर इब्बे तो एक लग गया है। तो भाभी, इतना बड़ा नुकसान कोना करे यार, जो नुकसान कर दो उसकी भरपाई मैं कर दूंगा, पर ये छोरे का कुछ कहने की जरूरत नहीं, अपना काम कर ले। घर की भरपाई होंदी कोनी, तू दूध की भरपाई कर देगा? के ना होंदी घर की भरपाई? के करे है? के ना करता? अरे तू करे के, हमने नू तो बता दे। फिर तू इनके सर पे क्यों चढ़ रही है? ओहो, और तन्ने कह लूं? मन्ने कह ले, माँ ने कह ले, जो बात है। आदमी आगे मुंह क्यों लागे जीजी? सब तै कही जागी, ठीक सै? कोए ना ओटे इतनी। क्यों कोनी ओटे, ओटनी पड़ेगी। क्यों ओटनी पड़ेगी? हम के लेके खा रहे हैं किए का? हाँ, खा रही है, मेरे लोग की कमाई खाण लाग रहे, और कहीं म्हारे बुड़के भरोगे थम? तो भाभी, कान खोल के सुन ले, हम भी ठाली ना बैठे, शुरू दिन तक कमान लाग रहे हैं, पर थारा आए ना होते, और के करें, अपने हाडां ने बेच दें के? भाई, इसके लेखा तो सारा ने बेच दो, तब भी ना भरे। अरे अमित, तू मत बोले, तेरे ते घणी बड्डी है। तो एक बात बता ने, जुकर कह है न्यू करण लाग रे, जित भेजे है उड़ा जाओ है, आगा आगा इसका काम करे है, किमे इसने करण की जरूरत कोन्या। और फिर भी म्हारे नासां में डंडा इसा दे रख्या, ना जीण के ना मरण के, जेल ते भी भूंडा काम हो रहा है इस घर में। असल में किसने समझाण लाग रहा मैं, के इसका समझ में थोड़ी ना है। फूट तो म्हारे भाई की गई, मर तो वो गया ना जींदे जी, जिसने रो ले फिर उसका आगे, और खूब रो लिए, मानी उसने किसे की? मानना तो मेरी है वो। या तो दिक्कत हो रही है तेरी मानने का। जब हाँ। उसने घर कोनी दिखता ना, घर की उसने याद आंती, जब घर की याद आंती हो, भाई में ममता हो, उसने माँ में ममता हो, और तो तेरे कान पे मारे वो, हैं? लुगाई का ढूंढ बसाना है। आगे बात समझ के में कर रखा इतना। हाँ। ढूंढ बसाण की बात ना है जीजी, जिस दिन उसने सच्चाई का बेरा लागेगा ना कि तू किसी है, उस दिन वो आपे समझा लेगा। किसी हूँ मैं? किसी है वो तू तो बता दे। बेरा है, तू किसी है, बस उसने ना बेरा। ये समझा ले, ये दो लाकड़ की कसर रह रही है। तो सैनी देखा, तू हाँ मान जा, मन्ना बोल ले इसके आगे, या तो शेरनी छूट रही है हमारे ऊपर है। हाँ, सूं। और अपनी औकात में रखिए, दोबारा नहीं बोल जी कि मेरा आगे। सुन। वो ना बोलते, पहले भी ना बोले हम, तारी भी बोलने की टाल मार देंगे। हम नौ मार दे तो सल्फास की गोली दे दे मार। ना, ना, बोलना तो तू है बहुत से भाई। जरूरत ना है इनकी। तो फिर के करूं ये? के करूं? सारी बात सुन ली मैंने। फोन पे मेरे से के बताया कर दी, माँ न्यू सै, भाई न्यू सै, और तू खुद किसी है? तो मेरी क्या गलती है? गलती भी ना तेरी। रविंद्र। माँ बेटा में करना रही, भाई भाई में करना रही, तेरी गलती मैं बताऊंगा क्या मैं? भाई, भाभी पे हाथ ना ठावे। लज्जू बेटा, नू हाथ नहीं उठाया करते, इस घर की लक्ष्मी सही है। हाथ मार, जान तो मारूंगा, आड़े काटूंगा, बेना ना गंडू इसकी लाश का भी। ना जेठ जी, या भी घर की बहू है, हो जाए गलती माणस पे। बेटा, बहू है ना जो घर ने बसावे, वह कोनी जो घर ने पाड़े, भाई भाइयां ने अलग करे, माँ बेटा ने अलग करे। और के कहा दी मेरे ते फोन पे? तेरी माँ मेरे पे न्यू करण ला रही है, तेरे भाई मेरे पे न्यू नजर रखे हैं। सरासर झूठ बोला करते भाई, हमने तो ना तो 10 रुपये भी खर्चे के दिया करते, तू 1000 रुपये भेजा कर, सारे अपने आप रखे भाई, बेरा नहीं के कर, हम तो बहुत तंगी में गुजारा कर, चटनी रोटी भी मुश्किल है नसीब हो भाई। रुपये किच्छे? क्या बोलूं मैं? कितने रुपये? मन्ने काना के बनवा लिए और पजेब बनवा ली। तो एक काम कर, मेरे रुपये बच रहे हो ना, एक जेवड़ा और ल्या, चाहे तू खुद फांसी टूट जा, नहीं मैं तोड़ दूंगा तेरे ताई। अच्छा, बावळा हो रहा है, किसी बात करे तू? माँ, इसकी मेर ले तू, इसकी मेर ले तू आज। और क्या करूं तो? भाई। इसकी कोन्या, तेरी सै, तन्ने इसकी बात पे विश्वास करया। माँ, करण दे, देख इनका आपसी मैटर है, हम क्यों बीच में भुंडे बणां भाई? तम म्हारी जगह अपना बीच में लड़ाई ना करो। देख, हम ना दोनों भाई अर थारी बोड़िया ने लेके मैं चला जाऊंगा, अर किते किराए पर रह लेंगे, तम सुख तै रह लो भाई। तू आ गया अर तेरी बहू ठीक ठाक सै ना, हम तो तैयारी करवा अपनी चालण की। ना, किते कोन जाणा। इब तो हम न्यू थे, अक न्यू कह देंगे लोग, पाछे तो भाई ने छोड़ के चला गया। चुप रह तू, अमित, इब तो अमित दिखण लग गया। इस घर में है ना, तम सारे रहोगे, जाओगी तो सिर्फ एकली जाओगी। मैं कित जाऊंगी? किते जा, कुएं में पड़, झेरे में लिकड़, मन्ने क्या मतलब है? ना। तेरे दो तलाक के कागज भेज दूंगा मैं। जाना नहीं, इतनी बड़े बोल ना बोलना चाहिए, गलती होगी मेरे पे। गलती तो माँ, तलाक। सही कहो तू, गलती मेरी है, मैं इसकी बात विश्वास कर गया। इसने तो मेरे पे आंख्यां पट्टी बांध रखी थी ना, मन्ने कुछ ना दिख्या। स्याणा, पहली और आखिरी गलती समझ के माफ कर दो, पर इतनी बड़ी बात ना कहो। मैं कित जाऊंगी, मेरे धोरै है के? माँ, इसते कह दे, मैं धक्के मार के काढूं, उससे पहले अपने आप से निकल जाओ यार तुम। रविंदर, न्यू ना कहो। गलती इंसान पे हो जेठ जी, कर दो माफ। ये इतना बड़ा दोबारा ना करूं, ये अपनी गलती सच्ची कहूं। कर दे भाई, एक मौका दे दे मेरी बात। अरे भाई, आगे तै जा करके हम खुद बता देंगे तन्ने। आज हम तेरे आगे हाथ जोड़े हैं, ठीक सै, इसने अपनी गलती का पछतावा है, इसकी आंखें में सच्चाई दिखण लाग रही, तो उसने माफ करके एक मौका और दिया जा। अगर या अपनी आदत ना सुधारेगी भाई, वो रास्ता तो कदे भी अपना लियो। देख ले, तू के कह्या करदी इन खातर, अरे तेरे खातर देख कितना सोचण लाग रहे हैं। गलती होगी, पर हाँ। माफ तो कोन करदा मैं, फिर पड़ी रह आड़े, कोई दिक्कत नहीं। अरे भाभी। सुनो तो। लुगाई का काम घर ने जोड़न का होया करे, तोड़न का नहीं।